तामसा येथील जे घडलेली घटना जी आहे अतिशय निंदनीय घटना आहे कारण की आपण आपल्या मुलींना मुलांना जे शाळेमध्ये चांगले संस्कार घडवण्यासाठी आपण पाठवत असतो तर जे संस्कार देणारा जे गुरु ज्या शिक्षक हा विद्यार्थ्यांचा पहिला गुरु असतो आई नंतर म्हणजे दुसरा गुरु असतो तर त्या गुरुच्या हातातून असं गैरकृत्य घडणं ते खरंच ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे त्या माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे त्याकरता आम्ही त्या गोष्टीचा नि निषेध म्हणून आज तहसील कार्यालय येथे निवेदन सादर करण्यात आले सदरील प्रकरणामध्ये जास्तीत जास्त सहा सात जेवढे काही आरोपी असतील त्यांना सह आरोपी करून फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि सदरील जिथे गर्भपात करण्यात आला तेथील दवाखाना जे आहे त्या डॉक्टरवर योग्य ती कारवाई करून दवाखाना सील करावे ही आमची मागणी आहे अब अब क्या कहना चाहते का अब तामसे में जो स्कूल के मुख्याध्यापक है उन्होंने दसवीं के बच्ची को उसको गूंगाना ऐसी दवा पिला के उसके साथ शारीरिक संबंध रख के बलात्कार करे और उसके बाद उसको हॉस्पिटल में ले जाके उसका गर्भपात हुआ अब ये 2014 से भारत देश में ऐसा क्या चल रहा है और उसके बाद देश के बाद महाराष्ट्र का एक नंबर लग रहा है उसमें कि बलात्कार की घटना बलात्कार की घटना अब बाल लहेंगे इतना बड़ा कानून होने के बाद भी उसके बाद पोस्को कानून है वो कानून रहने के बाद भी देश के गृह मंत्री है महाराष्ट्र के गृह मंत्री है और ऐसे घटना होने के बाद उस पर कड़क शासन हो रहा ही नहीं हो रहा नहीं बोले तो इसके लिए ऐसी डेयरिंग लोगों की बढ़ रही है ये जो गुनहगार है उनकी डेयरिंग बढ़ रही है अभी जुलाई 2023 में नए कानून लागू करे भारतीय न्याय संहिता भारतीय नागरिक सुरक्षा कायदा बोले तो आईपीसी और सीआरपीसी को बदल के नए जो केंद्रीय गृह मंत्री ने कानून लाए तो उसमें क्या करे खाली आंकड़े बदले उसमें दूसरा बदलाव नहीं करे जैसे ऐसे बलात्कार की घटना हो रहे मर्डर के हो रहे हाफ मर्डर के हो रहे हैं अट्रोसिटी हो रही छेड़छाड़ की जो घटना हो रही है उसमें ऐसा कड़क शासन करने के जो बदलाव करने थे वो नहीं करे तो इन खाली आंकड़े बदले जैसे कि कलम 302 था उसका आंकड़ा 101 करे ऐसे जो है तो आंकड़ों के बदलाव करे दूसरा कुछ नहीं करे पूरा देश धोखे में है महाराष्ट्र धोखे में है ऐसे बाल लैंगिक अत्याचार घटना हो रहे जिनका दोष नहीं है ऐसे निर्दोष लड़कियां लड़के ऐसे गुनेगार के इसमें जाके उनका जीवन बर्बाद हो रहा है तो आज हम अर्धापुर तालुका कांग्रेस कमेटी और महाविकास आगाड़ी के तरफ से यहाँ पे अर्धापुर तहसील में नायब तहसीलदार को ये निवेदन दिए okay. कि वो जो मुख्यमंत्री को तस नायब तहसीलदार के जरिए निवेदन दिए वो जो मुख्याध्यापक है उसका अभी अटक हो गया है वो और जल्द से जल्द चार्जशीट फाइल करके उसका जो प्रकरण है वो फास्ट ट्रैक कोर्ट में चला के उसको फांसी की सजा मिले और जो डॉक्टर ने गर्भपात किए वाला है वो डॉक्टर की लाइसेंस पहले जब्त की जाए दवा दवाखाने को सील करे जाए और महाराष्ट्र में और देश में ऐसे डॉक्टर और ऐसे जो जो घटना हुए वाले है उनके ऊपर चौकसी लगाना और इसके बाद ऐसे हॉस्पिटल हो या फिर स्कूल में चौकसी रखना हमेशा के लिए दसवीं के कॉलेज के सीसीटीवी कैमरे लगना चाहिए हर स्कूल में और जाँच होना और जल्दी से जल्दी वो बच्ची को न्याय मिलना ये हमारी कांग्रेस कमेटी का महाविकास आघाड़ी से यहाँ से मांग कर दी लड़की बहन करते है वो उन्होंने सिर्फ पीछे दिए वाला लोकसभा और विधानसभा का जुमला था अभी पचास टके लड़की बहन के पैसे काट दिए उन्होंने नियमावली अलग लगा दिए पहले लालू दे दिए सब कुछ दे दिए अब हर उसमें पचास टक्के बच्चे वाले उसमें भी और काटने वाले हैं और आगे चल के वो योजना बंद गिराने वाले हैं क्या? नहीं ना। बोल रहा ना, है। बिल्कुल नहीं है हमारा तो यही कहना है कि ऐसे की ऐसे स्कूल की जगह जो नौकरी करते है लेडीज वहाँ सीसीटीवी सी करना चाहिए और इतने आज तक जितने भी महाराष्ट्र में बलात्कार के घटना हुए उनकी जांच जल्दी होनी चाहिए और गुनहेगार को ऐसी सजा की तालीम करो तुम बदलाव करो कि आगे चल के दूसरा कोई ऐसी करने की हिम्मत नहीं करना आज जे निवेदन दिलं ते कशाच्या संदर्भात जी तामशाला अप्रिय घटना घडली माणूसकीला काळीमा शिक्षकी पेशाला काळीमा फसणारी घटना घडली एका शिक्षकानं वर्ग विद्यार्थिनीवरच बलात्कार करून गुंगीचा औषध देऊन तिच्यावर बलात्कार केला डॉक्टरकडे नेऊन एका गर्भपात केला एक की शिक्षकी पेशाला काळीमा फसणारी माणुसकीला काळीमा फसणारी घटना जी घडली अल्पवयीन विद्यार्थिनीवर बलात्कार शिक्षकाने केलाय त्या शिक्षकाला तर्फे आमच्या अर्धापूर काँग्रेस कमिटी तर्फे ही मागणी आहे शिक्षकाला फास्ट ट्रॅक मध्ये खटला चालून त्याला डायरेक्ट फाशीची शिक्षा देण्यात यावी ही मागणी आमच्याकडून आणि तसंच त्याच्यासोबत डॉक्टर जो आहे त्याला सह आरोपी करण्यात यावं त्याला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं या प्रकरणात त्या सर्वांना सह आरोपी करण्यात यावं त्याच्या मुलीचे आई वडील एक रोजमजुरी करून खाणाऱ्या सालदार माणसं आहेत त्यांनी विश्वासानं विद्यार्थिनी शिक्षका शिकायला ठेवलेली आहे त्याच्यामध्ये ही घटना घडली त्याच्यामुळे ह्याच्यासोबतचे जेवढे शिक्षक आहेत ज्या शिक्षकांनी सहकार्य केलं ज्या ज्या डॉक्टरनं सहकार्य केलं सर्वांना सह आरोपी करून खटला फास्ट ट्रॅक मध्ये चालवावा व त्वरित शिक्षा देण्यात यावी ही आमची मागणी अर्धापूर काँग्रेस कमिटी कमिटीतर्फे घटना घडली त्याबद्दल अर्धापूर तालुक्यातील काँग्रेस कमिटीच्या वतीने तहसीलदारला निवेदन दिलं आणि प्रशासनानं माझं म्हणणं की सर्व आरोपीवर चौकशी करून त्याला योग्य ते शासन व्हावं अशी सर्व कळकळीची आमच्या काँग्रेस कमिटीतर्फे विनंती करतो तसेच या निवेदनाला आमचे सुनील भाऊ मकसुदभाईशोरूभाई पठाण व तसेच अरविंद बेडसर शाबाना हे सर्व आमचे कार्यकर्ते उपस्थित होते सर्व वकील साहेब गरोद सर्व वो, वो भाई, दी सलाम त्या सर्व बांधवाचे मी बांधवाच्या वतीने जे निवेदन दिलं या निवेदनाला जर नाही वाचा फुटली तर आजूक आम्ही उपोषणाला बसण्याचा प्रयत्न करू असे एवढे बोलून मी माझे दोन शब्द